जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन ह स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। तो चलो देखथन कि पति देव आज किचन में का करत हे, भीतर में का करत हे। तो ये ह का करत हे, ये ह मछली बनावत संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन ह सोचहू कि ये मन ह कइसन मुर्गा मछली खाथे कि के, वइसने मत सोचहू। काबर कि हमन ह कम खाथन, ज्यादा नहीं खान। बस ब्लॉग में, उही दिन मैं ब्लॉग कर लेथंव, वइसे लगथे मोला, जेन दिन बनत रहिथे तेन दिन खाना पीना के ला। अउ ये ह हेल्प करत हे छटकथे कहिके, अउ अभी क्रिकेट देखही ये ह। बोलो। जय जोहार संगवारी हो। त मोर अभी क्रिकेट के टाइम थोड़ा बाचे हे, तेकर सेती थोड़ा हेल्प कर देथव संगवारी हो। करत हवं मैं। तो संगवारी हो, माँ काय करत हे, ओला देखथन आज। संगवारी हो, ए दे बाजार से सब्जी आए हे, धनिया हवे, अउ एती मिर्चा अउ धनिया हे, एला ड्राइवर ला देबो कहिके रखे हवन। अउ एती बर टमाटर हेबे। बारी में तो मिर्चा होथे, सॉरी, बारी में तो धनिया होथे, लेकिन तब भी ला हेबे ओहा। अउ ए माँ ह अभिच्चे धो के रखिस हेबे, ए दे पर्रा में, इसे में पानी ह रिसी इसी कहिके, है ना? त का की वेतकी माँ? जय जोहार संगवारी हो। ए दे सब्जी उब्जी लइस हे मोर गोलू, तेकर धो मांज के पर्रा में करे, पानी झरही कहिके। अब ए दे टीवी देखहूँ। टीवी कहाँ देखबे, अभी क्रिकेट चलही। खाना बनावत हे, मैं सीरियल देखत हूँ। सीरियल नहीं देखत, अभी क्रिकेट चलही। क्रिकेट देखी। क्रिकेट देखी संगवारी हो, पर उनके नहीं चला कुछ। हमन सीरियल नहीं देखन, हमन क्रिकेट देखथन। एकर संग में कइसे पूरा मोला क्रिकेट छाप कर दीजिए। हम सीरियल छाप रहे हैं तेला, लेकिन मोर मइके में मैं सीरियल नहीं देखत रहे। मतलब 2-3 साल तो मैं तो सीरियल ही नहीं देखे बिल्कुल भी। जेन भी देखना रहता है, एक आध ठो रहा है, मतलब चीज जैसे बिग बॉस विग बॉस हे तेला मैं मोबाइल से ही देख लेवत रहे हो। और ये यहाँ तो सीरियल वीरियल देखे धरे हो मैं। और ओकर से पहले 2-3 साल पहले, मतलब घर में रहे हो तेकर 2-3 साल पहले इतना सीरियल देखा हूँ, जब स्कूल लाइफ में रहे था, मतलब मोर 6 बजे से लेकर सीरियल चालू होता, 10 बजे सिरा, और पूरा सीरियल ही देखत रहा मैं। हाँ, और थोकन थोकन बस पढ़ा, थोकन आधा घंटा बस, बस मैं हाँ पूरा सीरियल देखा। पूरा देखना जरूरी, मतलब देखना जरूरी है इस तरह। और तो मिलथन संगवारी हो बाद में। तो संगवारी हो, पति देव ह चल दिस ओती बर, थोड़ा से काम रहिस तेकर नाम से, और मैं बनावत हवं, और दू ठो बनाए लगही मोला, मतलब सब्जी में खट्टा और मसाला में, काबर कि पापा ह मछली ला खट्टा में नहीं खाए, मसाला में खाथे, तेकर सेती। और हमन सब कोई खट्टा में खाथन, तेकर सेती खट्टा। और संगवारी हो, एदे सुबह के सब्जी बाचे हवय, देख सकत हो आप मन ह। मटर आलू बनाए रहे हवं मैं ह। हाँ, मटर आलू बनाए रहे हवं, भाटा बनाए रहे हवं। और मैं ह मसाला मला पीस चुके हवं, एदे टमाटर और एती बर हवय प्याज। तो ये तलावत हे लास्ट वाला पापा के, काबर कि पापा हा ज्यादा लाल लाल ला एला खाथे, लाल लाल रहिथे तेल ला, मतलब भुंजा अच्छा रहना चाहिए, तेज भुंजा रहना चाहिए, ऐसे टाइप से। वो अभी टीवी में सीरियल देखत हन, कभी सास बहू बेटी, सास बहू भाई, सास बहू बेटी होती है करके सीरियल ला देखत हवन संगवारी हो। अउ हमर मन बर ला हे बाजार ले फल्ली अउ सेव बूंदी। तो चलो संगवारी हो, बाद में मिलथंव। काय करत हे श्रेया? मैं यहाँ सब्जी बनावत हूँ। तो आप मन देखत हव संगवारी हो, दे सब्जी बना, मछली सब्जी हरा संगवारी हो, लेकिन दू प्रकार के बनही। मैं बता दिया संगवारी मन। ओके, आगे के नहीं बता। संगवारी हो, एती बर में मैच चलत हवय अउ एती देखइया मन बैठे हवय, देख सकत हो आप मन ह। ये दे, अउ हमर मन के फेवरेट सूर्य कुमार यादव अभी उतरे नहीं है। क्या बोलती पब्लिक? नहीं आए संगवारी हो, आही अभी। मोर सेकंड नंबर के फेवरेट है वो। फर्स्ट कौन है? ऑब्वियस सी बात, रोहित शर्मा। ओकर बाद सूर्य, थर्ड में ईशान किशन। हाँ, बताओ, मोरो सेम ही। सेम, तोर मोर सेम है। चौथा में विराट और पांचवा में केएल राहुल। नहीं, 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 तीन झन हमारे, विराट कोहली भी नहीं है। फेवरेट? रोहित शर्मा, सूर्यकुमार यादव, ईशान किशन। तीनों ना? हाँ, तो मोरो थे सेम सेम। सारा सोनू। संगवारी हो, आप मन ला वीडियो ह अधूरा लागत होही, तेकर लिए माफ़ी चाहत हूँ, काबर कि जेन में ह कमेंट वाला वीडियो शूट करे रहेंव ना, तेन धोखा से मोर से डिलीट हो गए, तेकर नाम से मैं ह एक दिन अउ वीडियो बनाए रहेंव, तेन ला डालत हवं, तो आप मन ह असमंजस में मत पड़हू। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं हा नया जगह से ब्लॉग के शुरुआत करत हूँ संगवारी हो। अउ आज गिस हे सगाई वाले वीडियो हा, तो संगवारी हो, ओमा सिर्फ फोटो फोटो हेवय अउ वीडियो ना हावय, लेकिन ओकर पेन ड्राइव हा मिलत नहीं है, अउ मिलही ना वैसे ही मैं हा डाल दूँ ओकर वीडियो भी ला। अउ अभी फोटो ला देखो संगवारी हो, तो ना बहुत झन के कमेंट आवत रहिस हे अभी कि प्री वेडिंग शूट के फोटो ला डालो इसे करके। तो फिर अभी एक झन के अउ कमेंट आहे गुलशन श्रीवास के, तो वो भी बोलिस, तेकर नाम से मैं एला अभी बतावत हूँ। तो संगवारी हो, मतलब कि प्री वेडिंग के ला बहुत सारा वीडियो डल चुके हवय, आप मन नहीं देखो, देख सकते हो शॉर्ट्स वीडियो में। तो फिर मैं सोचे हूँ कि सब वीडियो ला डालूँ, शादी वादी के हर एक चीज़ ला, तो क्यों ना लाइन से डाला जाए। मतलब सबसे पहले तो सगाई होइस हे, तो सगाई के ला डालूँ, ओकर बाद प्री वेडिंग के ला डालूँ, ऐसे करके। तो आप मन ला बताना चाहत हूँ, नवंबर में, ये महीना चलत ना नवंबर में, तो 8 तारीख के हमर प्री वेडिंग शूट होइस हे। तो संगवारी हो, प्री वेडिंग के ला डालूँ के बाद शादी के जेन हेवे ना एल्बम, ओला डालूँ, ओकर बाद ओकर वीडियो ला डालूँ। तो संगवारी हो, आज 24 तारीख हरय, अउ आज के दिन, मतलब कि आज के दिन लगन पूजा रहिस हवय, अउ मेहमान मन ह आए चालू कर दे रहिस हे, वो चीज़ ह पूरा याद आवत हे मोला। अउ कल 25 तारीख के मोर हल्दी रहिस हे, 26 के बारात। तो संगवारी हो, मतलब वो चीज़ ला सोचत हो तो मोला अलग ही लगत हेवय कि मतलब एक साल हो गे अउ पता नहीं चलिस हे किसे समय बीत गे। तो इही ला सोचत रहेंव मैं आज बहुत। तो संगवारी हो, आज तो ये दे सगाई के फोटो चल दिस, अउ वीडियो जब मिलही ना तब मैं ओला डाल दूहूँ। अब एकर बाद आप मन रेडी रहाव मोर प्री वेडिंग फोटो शूट के अउ वीडियो फोटो बर। तो मैं ओ टाइम तो व्लॉग ला कुछ नहीं करत रहेंव ना, तो मैं इसे कुछ व्लॉग नहीं बनाया, बस ओकर छोटे छोटे क्लिप हेवय ना शॉर्ट, जेन हमर मन के बने रहिस हे, ओमन ला मैं हा शॉर्ट्स में डालहूँ, अउ हो सकही त इहू में डाल दूहूँ। अउ संगवारी हो, एक बात अउ रहिथे कि ना गाना मन में कॉपीराइट आ जाथे, तेकर नाम से हमन ना लंबा वीडियो में गाना के साथ नहीं डाल सकन। तो देखत हव, एडजस्ट करके देखत हव, अगर गाना ल ऊपर नीचे करके डालत बनही त डालहूँ। अउ आप मन ल बताना चाहत हव कि आज जेन सगाई वाला वीडियो गे ना, वो चौथा बार में गे, मतलब तीन बार अपलोड करे हव। अउ गनीमत हे कि अभी नेट अच्छा चलत हे त हो गे, नहीं तो 5-6 दिन लाग जातिस। आप मन जानत हव पहली कतना नेट के प्रॉब्लम चलत रहिस हे। तो फिर ओला तीन बार अपलोड करे हव, कॉपीराइट, कॉपीराइट, कॉपीराइट। ओकर बाद में हा यूट्यूब लाइब्रेरी म्यूजिक ला यूज़ करके देखे हव, मजा नहीं आइस हे। तहान फिर से मैं हा फिर से ओला ही करे हव, एडिट करे हव अउ ओला गाना ल ऊपर नीचे करे हव, ताकि कॉपीराइट मत आवे कहिके। ओकर बाद जेन हा मोर हमेशा चलथे ब्लॉग में, जेन बैकग्राउंड म्यूजिक ना, ओला डाले हव ओकर साथ में, तब जाके कॉपीराइट नहीं आइस हे। अउ संगवारी हो, तभो ले कॉपीराइट आइस हे लास्ट में, अउ लास्ट में वो छूट गे रहिस हे वो वाले छत्तीसगढ़ी म्यूजिक हा, तेकर नाम से लास्ट में ना कॉपीराइट आ गे, तहान ना लाइब्रेरी से उठा के ओमा डाले हव वो गाना ला, तेकर सेती थोकन अलग गाना दिखही। अउ संगवारी हो, ऊपर नीचे नहीं करे रहितेंव ना गाना हा, तो अउ अच्छा लगतिस, लेकिन कॉपीराइट आ जाथे करके ना, मतलब ऊपर नीचे करे ले लागिस हवय। अउ शादी के वीडियो ला कैसे डालूँ, उहू ला सोचत हव। आप मन कमेंट करके बतावा, वॉइस ओवर करके डालूँ, मतलब बोल के डालूँ, हर एक चीज ला बतावत बतावत कि अइसने ही डाल दूँ, एला कमेंट करके बताओ संगवारी, मोला समझ में नहीं आवत हे। आप मन जइसने बोलहू ना, ओकर हिसाब से ही मैं ह डालहूँ। अउ आप मन ह प्लीज जल्दी से कमेंट करो, मतलब कि जेन चीज ला मैं पूछता हूँ, ओला आप मन बताए करो। तो संगवारी हो, वो आप मन ला मोर व्लॉग में का कमी लागत हे, कमेंट करके जरूर से बताओ। संगवारी हो, मैं बहुत दिन से कुछ बात बोलना चाहत रहे हूँ आप मन ला कि मतलब कि अभी दिवाली के पहली ना वीडियो वगैरह डालत रहे हूँ ना, ओमा अच्छा से व्यूज़ नहीं आवत रहिस हे ना, कोई कमेंट नहीं करत रहिस, बहुत कम कमेंट आवत रहिस हे, काबर कि सब बिजी रहिस हे दिवाली के नाम से, साफ सफाई दुनिया भर के। त फिर मोला एकदम ऐसे लाग गे रहिस हे कि मत बनावंव वीडियो ऐसा वाला, मतलब मैं डिमोटिवेट हो गए रहेंव संगवारी हो, मोला बिल्कुल भी वीडियो बनाए के मन नहीं लगत रहिस हे। तब भी से जेन ह मोला थोड़ा भी कमेंट करथे, थोड़ा से भी कमेंट करथे, मैं ओकर लिए बनाए हूँ, काबर कि आप मन ह मोला 5000 तक, यहाँ तक ला दे हव, 5000 सब्सक्राइबर करके दे दे हव, और मैं इही जगह ले टूट जाहूँ, त आप मन के लिए भी अच्छा नो है, इसे करके ना मैं ह बनावत हूँ संगवारी हो। लेकिन ना कभी कभी हर चीज़ में, वीडियो ही नहीं, हर एक चीज़ में सबके ब्रेकडाउन होथेच हे, मतलब कि हर एक चीज़ में ऐसे लग जाथे कभी कभी कि ये चीज़ ला छोड़ दो ऐसा वाला। अगर ये चीज़ ला मैं छोड़ दूँ ना, त मैं ह कभी किसी चीज़ में आगे नहीं बढ़ पावा। त मोला हर एक चीज़ के सामना करे लागही, चाहे आप मन देखा चाहे मत देखा, मोला वीडियो डाले लागही संगवारी हो, तभे सब व्यूज़ बढ़ही मोर, मतलब कि सब देखे ले धरही। अउ अगर मैं ही ह वीडियो मतलब एक एक दू दू ठन डालत जाहूँ, त मोर वीडियो कभी आगे नहीं बढ़े। तो मोला बनाए लागही आप मन के लिए, सिर्फ आप मन के लिए संगवारी हो, काबर कि आप मन देखथव, देखना पसंद करथव, तेकर नाम से। अभी अभी देखे हवं कि एक झन ब्लॉगर हे जेन ह नहीं बनावत हे वीडियो, तो ओकर कमेंट ल पढ़े हव, त जतना भी ओकर सब्सक्राइबर हे, जेन ज़्यादा चाहने वाला हवय, तेन मन ह सब बोलथे कमेंट करके कि वीडियो डाल, वीडियो डाल करके, काबर कि सब एक ठो परिवार के जैसे हो जाथे संगवारी हो, अगर एक दूसरे से जुड़े रहिबे त। आप मन ह सब झन मोला देखत हव, लेकिन मैं ह कोई ल नहीं देखत हव, मतलब कि कोई ल नहीं जानत हव, ककरो चेहरा नहीं जानत हव, नाम बस ये याद है, लेकिन वो नाम से मोला ऐसे लागथे कि आप मन मोर भाई बहिनी हरव, दीदी हरव, ऐसे टाइप से एकदम लागथे संगवारी हो सच में। पता नहीं ऐसे काबर फील आथे। तो फिर आप मन ह मोर स्ट्रेंथ हरव संगवारी हो, आप मन मोर हिम्मत हरव, तो आप मन ह कमेंट बस करव, व्यूज़ आवे चाहे मत आवे, मैं आप मन के कमेंट ला देख के ही खुश रहिहूँ, चाहे एक व्यूज़ क्यों ना आवे, लेकिन आप मन के 10 कमेंट जरूर से आना चाहिए। आप मन 10 ठो कमेंट कर दो तो ना, मतलब कि सब कोई ह, मतलब बोले के ये हरे, बल्कि 10 ठो नहीं, जतना झन ह सब कोई कमेंट करे करा, मैं ह तान बनाहूँ वीडियो ला आप मन के लिए, चाहे व्यूज़ आवे चाहे मत आवे, लेकिन आप मन के लिए मैं वीडियो बनाहूँ, कमेंट करत रहिहू। अउ संगवारी हो, सबके लाइफ में होथे कि, सबके ज़िंदगी में होथे कि एक ना एक टाइम सब व्यस्त हो जाथे सब काम में, चाहे कोई ला कोई चीज़ कितनो ही पसंद रहिथे, हमन ह वो चीज़ ला देख नहीं पावन। तो आप मन ह बुरा मत माने करव कि आप मन बिजी हो तो मैं एकर वीडियो नहीं देख पाऊँ करके। मोला बुरा नहीं लागे संगवारी हो, काबर कि वो तो सबके साथ होथे। हमू मन ह बहुत झन के वीडियो ला देखथन, लेकिन हमू मन ह व्यस्त रहिथन त ओकर वीडियो ला देख नहीं पावन। जब खाली रहिथन त पूरा डाउनलोड कर करके, नहीं ते ऐसे कर करके सब्बो वीडियो ला एक के संग देख लेथन। तो संगवारी हो, भगवान के कृपा से अभी नेटवर्क बहुत अच्छा हेवय, अच्छा चलत हे। बस अइसने चलत रहे, तहन आप मन के पास रोज रोज वीडियो पहुँच पाही। अउ ना कल गैप नहीं होय रहितिस, लेकिन ना ओकरे नाम से होइस हेवय, मतलब तीन चार बार हो गे रिहिस ना करत करत, तेकर नाम से मोर दिमाग भ्रष्ट हो गे रिहिस हे, तेकर सेती हरे संगवारी हो। तो आप मन ह इंतजार करव, तो आप मन ह इंतजार करव प्री वेडिंग फोटोशूट के फोटो के लिए। इतना तबाही तबाही है ना संगवारी हो, बहुत जबरदस्त है। अउ मैं आप मन ला लोकेशन ला भी बताहूँ, पूरा लोकेशन रायपुर के हरे। त हमर छत्तीसगढ़ में जतना झन बर हे, ओतना झन के लिए बहुत ज़्यादा हेल्पफुल हो जाही, मददगार हो जाही, मतलब कि ओमन ला मदद मिल जाही, काबर कि पूरा शादी सीजन चालू हो चुके हे, त सब कोई प्री वेडिंग शूट करवाथे आजकल। तो फिर आप मन ह वइसने करवा सकथव। अउ हमर मन के जेन प्री वेडिंग जेन हमर मन के प्री वेडिंग के, जेन हमर प्री वेडिंग फोटोशूट के पीछे में जो कहानी हे, कैसे कैसे होइस हे, फटाफट होइस कि अब्बड़ टाइम लगिस हे, का मुश्किल रहिस हे, का का रहिस हे, त मैं जेन फोटो डालहूँ ना, ओकरे साथ साथ बतावत जाहूँ संगवारी हो। सगाई वाले में तो मैं एको कन नहीं बोले हूँ कुछू, तो फिर ओमा, अउ संगवारी हो, सगाई वाले में आप मन ह सोचत हो कि ये ह अब्बड़ मोटी हे कहिके, तो हाँ, मैं रेहे हूँ संगवारी हो सगाई टाइम मोटी। अउ ना मोर हाथ में मेहंदी लगे रहिस ना, तो पूरा ना रिएक्शन कर दे रहिस हे, तेकर नाम से ना मोर जेन हाथ रहिस ना, ये पूरा हाथ ह, ये पूरा ना अउ ज्यादा सूजन हो गे, तेकर नाम से ना हाथ में ज्यादा मोटा मोटा दिखत हे। हाँ, लेकिन मैं रेहे हूँ शादी से पहली, मतलब सगाई के टाइम मोटी, ओकर बाद में ऐसे पतली होए हूँ कि सब कोई ह थर्रा गे रहिस हे। तो आप मन बोलहू कि ते कैसे मोटी से पतली होए हस, तेला पूछहू ना, तो मैं ह जरूर से बताहूँ। तो आप मन ह कमेंट कर दो संगवारी हो, अगर आप मन ला जानना रही तो मैं एकदम इजी वे से बता दूहूँ कि कैसे मैं ह मोटी से पतली होए हूँ तेला। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा, मिलथन बाद में।